कंडियारो खानवाहाड़ भरसा गोठ चन्ने नूपोटो जे रवासी गोठाणन पारा खानवाहाड़ पुलिस जी मुबैना ज़्यादतन खिलाफ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते आजिज़ इम्तियाज़ नूपोटो, अली शेर अयूब नूपोटो गुलज़ार दाहींदे चयो त खानवाहाड़ पुलिस असां खिलाफ ऋण ॿारे ॾिनो आहे। उन मौके ते गुलज़ार नूपोटो दाहींदे चयो त SHO खानवाहाड़ मूं खिलाफ ऋण ॿारे ॾिनो आहे। SHO इलाइक़े जे बासर वॾेरे जी चर्च ते मूं ते चोरी जो कूड़ो केस दाख़िल कयो आहे। गरीब मिसकीन हुजण करे केर बि मदद करण वारो न आहे। पुलिस ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करण बदिरां गरीब माण्हुनि खे तंग करे रही आहे। हुन IG सिंध, DIG शहीद बेनज़ीर आबाद, SSP नौशेरो फिरोज़ खां मुतालबो कयो त नोटिस वठी खानवाहाड़ पुलिस खिलाफ कदम खणी दाख़िल केस ख़त्म कियो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।